रामकिशन प्राइमरी स्कूल में पिए पानी कर लागिन छुआ मन ले वाटर प्यूरिफायर मशीन देवल गेलक। बीते कैल 19 जुलाई के मालबाजार शाखा बैंक ऑफ बड़ौदा कर 116वां स्थापना दिवस कर सुअवसर में नागराकाटा कर रामकिशन प्राइमरी स्कूल कर छुआ मन ले विशेष कर के पिए पानी कर लागिन वाटर प्यूरिफायर मशीन देवल गेलक। साथ ही साथ छुआ मन ले पढ़ाई करे कर लागिन सामान भी देवल गेलक। बैंक कर एक पहल से अभिभावक गण मन और स्कूल का शिक्षक मन काफी खुश होले। ये अवसर में बैंक कर अधिकारी गण मन बताले कि जितना भी सामान मन देवो थी इस सभी विद्यालय कर लागिन सामाजिक उत्तरदायित्व कार्यक्रम कर तहत शिक्षा के और भी बेहतरीन कार्य लागिन देवल जाएला, ताकि विद्यालय कर छात्र मन इस सभी सुविधा कर साथ में अच्छी तरह से पढ़ाई कार्य पारबे। इस कार्यक्रम में कार्यवाहक प्रबंधक आलोक वरुणा, बिमल टोप्पो, अब्दुल गफ्फर, ललिता मुर्मू, कविलाल कामी, बंकिम शील, राणा साहा कर साथ में और भी अन्य अधिकारी गण मन उपस्थित रहले। आगे कर जानकारी पावे के लिए जुड़ल रहो प्राइम सादरी कर साथ। हाय बर हाँ गरुण मैडम।